तव्हां सभिनी जो स्वागत आहे दीपा एन लालवानी चैनल ते। असां सिंधियुनि जी स्पेशल तवा सब्जी ठाहे रहिया आहियूं। तवा सब्जी असां थधिड़ीअ ते या महिमाननि लाइ या शादियुनि में ठाहींदा आहियूं। अचो त अॼु ॾिसूं तवा सब्जी कीअं ठाहिबी आहे। सभिनी खां पहिरीं असां खयूं 100 ग्राम भिंडियूं। भिंडियुनि जी बूंदियूं कटे करे असां भिंडीअ में चीर लॻाईंदासीं। सभिनी भिंडियुनि मां बूंदियूं कटे करे उन जूं चीर लॻाईंदासीं। ॿियो असां खयो आहे 100 ग्राम करेला। करेला तव्हां खलुनि सूधो या बिना खल विच मां चीर लॻाए कटिंग कंदासीं। मेया असां 100 ग्राम मेया खया आहिनि। मेयनि जा छिलका लाइ अधु ॿ करे मेयनि खे चीर लॻाईंदासीं। मेयनि खे चीर लॻाइण खां पोइ असां 100 ग्राम बसर खणंदासीं। उनखे छिलींदासीं ऐं उन ते चीर लॻाईंदासीं। अगरि कोई थूम बसर न खाईंदो हुजे त उहो बसर न विझे। ॿियो असां खया आहिनि 200 ग्राम पटाटा। पटाटनि खे छिले करे असां उन जा अधु ॿ कंदासीं ऐं उन ते चीर लॻाईंदासीं। चीर लॻाइण सां असां उन में मसालो भरे सघंदासीं। ॿियो 100 ग्राम वाङण। वाङणनि खे अधु ॿ करे उन ते चीर लॻाईंदासीं। इन खां अलावा ॿियूं शिमला मिर्च, टमाटो असां इहो बि हिन भाॼी में खणी सघंदा आहियूं। सभई भाॼियुनि खे असां सुठे सां धोई करे वढे करे चीर लॻाया आहिनि। त हलो हाणे मसालो ठाहे वठूं। मसालो ठाहिण लाइ असांखे पहले खपे 1 चमिचो ॻाढ़ा मिर्च, 2 चमिचा धाणा, 1/4 चमिचो हैड, 1/2 चमिचो गरम मसालो, घर में कोई बि गरम मसालो हुजे, 1 चमिचो लूणु ऐं हिन सां 1 चमिचो अम्बचूर। इहे सभु मसाला मिक्स करे इन में थोरो तेल विझंदासीं। अगरि तव्हांखे खपे त तव्हां इहो मसालो ठाहे रखी था सघो ऐं जॾहिं बि तव्हां तवा सब्जी ठाहियो त इहो मसालो यूज़ कयो। सभु मसाला मिक्स थी विया आहिनि। मसालो तयारु आहे। मुंहिंजे चैनल दीपा एन लालवानी खे सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन खे प्रेस कयो। अॻियां बि मुंहिंजी रेसिपी सिंधीअ में ॾिसण लाइ मुंहिंजे चैनल दीपा एन लालवानी खे सब्सक्राइब कयो। अची वियासीं पंहिंजे किचन में। रंधिणे में अची वियासीं। तई खईंसीं ऐं उन में तेल विधोसीं। हाणे पहिरीं सभिनी खां पटाटा तरण रखंदासीं। असां अधु कचियूं भाॼियूं ठाहींदासीं। मेया बि विझंदासीं। पटाटनि खे ॻरण में चङो टाइम लॻंदो आहे, इन करे पटाटा पहिरीं विझंदासीं। भाॼियूं अधु तरियूं थी वियूं आहिनि। हिकु प्लेट में था कढूं।
असां सभु भाॼियूं हिकु हंधि विझी सघूं था, पर कुझु भाॼियूं थोरो टाइम खणंदियूं आहिनि, कुझु भाॼियूं ठहण में वधीक टाइम खणंदियूं आहिनि। इन करे असां इन खे अलॻि अलॻि विझी रहिया आहियूं। वाङणनि खे असां अधु तरियो करण लाइ रखियो आहे ऐं उन खे थोरो दॿायूं पिया, जीअं हू सुठे सां पकी वञे या सिजी वञे। भाॼियूं सिजनि, इन करे गैस खे स्लो बि कंदासीं। वाङण खे थोरो दॿाईंदासीं। वाङण अधु तरियो थी वियो आहे, इन खे वरी प्लेट में कढूंसि था। ईअं करे सभी भाॼियुनि खे असां हिकु हिकु करे अधु तरियो कंदा वेंदासीं। अॼु मां इहो वीडियो सिंधीअ में इन करे ठाहे रही आहियां छोकी काफ़ी माण्हुनि मूंखे चयो आहे कि भई सिंधी में वीडियो ठाहियो, सिंधी में ॻाल्हायो। त मूंखे लॻो कि मां कोशिशि कयां ऐं सिंधी में वीडियो ठाहियां। मुंहिंजी रेसिपी तव्हांखे हिंदी वीडियो में ऐं सिंधी वीडियो ॿिन्ही में मिलंदी ऐं मां उनखे हिकु ई चैनल ते रखण वारी आहियां। आख़िर में असां करेला विधा ऐं बसर विधो। बसर खे थोरो नरम तरींदासीं। जीअं ई थोरो नरम थिए उनखे तेल मां कढंदासीं। ऐं करेला बि अधु तरिया करे प्लेट में कढी छॾींदा। सभु भाॼियूं तयार आहिनि। हाणे हलो हिकु हिकु करे उन में मसालो भरियूं। भाॼियूं थोरियूं गरम आहिनि त तव्हां थोरियूं थधियूं थियनि उन खां पोइ उन में मसालो भरिजो। भाॼियूं थोरियूं नरम बि थी वियूं आहिनि तरण जे करे। असां सिधो इन खे कढ़ाई में रखी रहिया आहियूं, तईअ में रखी रहिया आहियूं ऐं उन में भाॼियूं रखंदा था वञूं। तवा सब्जी ठाहिण लाइ असां हीअ फ्लैट तई यूज़ कई आहे। ईअं करे सभिनी भाॼियुनि में मसाला भरे छॾींदासीं। पटाटनि खे थोरो विच खां रखंदासीं ऐं बाक़ी भाॼियुनि खे साइड खां रखंदासीं। सभिनी भाॼियुनि में मसालो भरिजी वियो आहे। हलो इन खे गैस ते 15 खां 20 मिंट ताईं सिजाइण रखूं। विच विच में चेक कंदा रहंदासीं कि भाॼी ठही रही आहे कि न। थोरो तेल विझी छॾियोसीं ऐं इन खे ढक सां ढके करे स्लो गैस ते भाॼी खे सिजाइण रखी छॾींदासीं। विच विच में ॾिसूं था भाॼी ठही रही आहे कि न। भाॼी ठही रही आहे। भाॼी खे ढके रखी छॾींदासीं। 15 मिंट थी विया आहिनि। भाॼी बिल्कुलु तयार आहे। खुरपीअ सां असां पटाटे खे चेक कंदासीं। उन मां ख़बर पई कि भाॼी ठही वई आहे। हाणे गैस बंदि करे 10 मिंट खनि सिजाइण रखंदासीं।
सब्जी बिल्कुलु तयारु आहे। थैंक यू।